ढोढ़ी के दुनिया में आज हम आ गईनी भैया ढोढ़ी के दुनिया में हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा। केहू के बाटे खाली केहू के टुटकिया लेखा गोल बा केहू के बाटे ऊंच केहू के भीतरी ले होल बा केहू के बाटे खाली केहू के टुटकिया लेखा गोल बा केहू के बाटे ऊंच केहू के भीतरी ले होल बा। आज हम आ गईनी भैया ढोढ़ी के दुनिया में आज हम आ गईनी भैया ढोढ़ी के दुनिया में हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा। केहू चलता तो पक्के तो केहू चले उघार के लइका सब पगला जाला एकर के निहार के केहू चलता तो पक्के तो केहू चले उघार के बिक थारू पगला जाला एकर के निहार के। आज हम आ गईनी भैया ढोढ़ी के दुनिया में आज हम आ गईनी भैया ढोढ़ी के दुनिया में हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा हजार और ढोढ़ी बा। लगन भइल शुरुआत गोरिया नाचा न पीसा तू दात गोरिया अरे ना हो काहे लगन भइल शुरुआत गोरिया नाचा न पीसा तू दात गोरिया कौने बात के तोहरा हानि बा बोला हमारा ढोढ़ी में धइले ऑपरेटर का जरा लेटर के पानी अच्छा हमारा ढोढ़ी में धइले ऑपरेटर जरा लीटर के पानी बा। अरे नाचा नाचा कैसे नाची जरा लीटर एही से गोरी तू बारू खिसियाइल चलती तोरा पे चलावत हो लहंगा में हैंडल मारोता हमारा जोबन में तारो सटावता हो 12 वोल्ट करंट लगता हो एही से गोरी तू बारू खिसियाइल चलती तोरा पे चलावत हो लहंगा में हैंडल मारोता हमारा जोबन में तारो सटावता हो। तोहर चढ़ल का पहिला जवानी हमारा ढोढ़ी में धइले ऑपरेटर जरा लेटर के
शिकारा कहे गजबे कहानी हमारा ढोढ़ी में धैले ऑपरेटर जनरेटर के पानी बा